बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी या सनदी या रसूलुल्लाह व अला आलिका व अस्सहाबिका या सय्यदी या सनदी या हबीबल्लाह। अस्सलाम वालेकुम प्यारे पाकिस्तान। हमारे प्यारे और पाक नबी हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरकार से हम बहुत प्यार करते हैं, बहुत उनसे हम इश्क करते हैं, अपनी जान से बढ़कर, अपने माल से बढ़कर, औलाद से, माँ बाप से बढ़कर प्यार करते हैं। और फिर भी जो है हम कहते हैं कि जो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सच्चे आशिक हैं, हम उनके कदमों की खाक को भी नहीं छू सकते। मैं अल्लाह ताला से हमेशा यही अर्ज़ और दरख्वास्त करती हूँ कि मेरे पाक परवरदिगार मुझे उस सफ़ में या अल्लाह मेरा शुमार फरमा देना जो तेरे पाक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के आशिकीन की जो सफ़ है, पाक परवरदिगार उसी कतार में खड़े कर देना अल्लाह ताला, चाहे मैं आखिर में ही क्यों ना हूँ। क्योंकि हम गुनाह करते हैं, उन पे नादम भी होते हैं, ख़ताएँ करते हैं हम, लेकिन इसके बावजूद हम अपने प्यारे और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जो रहमतें हैं उनसे कभी भी हमारा दिल कभी भी मायूस नहीं हुआ। जैसे एक बच्चा जो है वो बाहर की दुनिया के ज़रा ख़तरनाक हालात को देखकर भाग के अपनी माँ की गोद में आ जाता है, इसी तरह से ये ख़तरनाक तरीन जो हालात चल रहे हैं, हम ऐसे जैसे भाग के अपने प्यारे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम सरकार की मुबारक और काली कमली के साए में पहुँच जाते हैं, ज़हनी तौर पर, रूहानी तौर पर। और फिर हमें सुकून होता है कि बेशक ये ज़िंदगी चंद रोज़ा है, लेकिन प्यारे पाक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो ज़िंदगी गुजारने का तरीका अपनी उम्मत को जो अता फरमाया है वो बहुत डिफरेंट है जो हमारे इस माशरे में हो रहा है। नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शफ़क़त, मेहरबानी और जो रहम दिली का एक वाक़या बयान करना चाहती हूँ कि प्यारे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम अपने सहाबा के साथ तशरीफ़ फरमा थे, बातें कर रहे थे, गुफ्तगू फरमा रहे थे कि एक जो है देहाती जो मुसलमान हुए थे सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, तो ज़माना जाहलियत में आप जानते हैं कि औरतों के साथ बहुत बुरा सलूक किया जाता था, और फिर जो बेटियों को वो अपने बेटों को ज़िंदा रखते थे और जो बेटियां पैदा होती उनको वो ज़िंदा जो है वो दफन कर देते थे, ज़िंदा दरगोर कर देते थे। लेकिन इस्लाम के बाद हमारे प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने जो है औरतों के जो हकूक़ रखे हैं वो आप सब जानते हैं। लेकिन ये वाक़या है कि वो शख्स जो है ईमान लाया और अल्लाह पाक के जो अहकामात हैं नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ज़ाहिर उन्होंने ही बताए हैं सबको। और रहम का आप फरमा रहे थे, रहम के बारे में हिदायत फरमा रहे थे अपने सहाबा को। तो वो सहाबी जो नए नए मुसलमान हुए थे वो कहने लगे कि या रसूलल्लाह, मैं आपको अपनी ज़िंदगी का एक वाक़या बताना चाहता हूँ, अपनी जाहलियत की ज़िंदगी का, कि मेरी एक बेटी थी, बहुत प्यारी थी, नन्ही सी, और उसकी उम्र जो थी वो बहुत कम थी। वो छोटी छोटी तोतली ज़बान में बातें करती थी, वो मुझसे बहुत प्यार करती थी। जब मैं घर जाता था तो वो मुझे बाबा बाबा बोलती थी, लेकिन मेरा ये था कि बेटी को ज़िंदा नहीं रखना, इसको मार देना है। तो वो कहते हैं कि मैं ना मतलब अपनी बेटी को मैंने कहा कि चलो आओ बाहर चलें, तो वो बहुत खुश हुई, मेरी उंगली पकड़ ली उसने, मेरी बेटी ने, और मैं अपनी बेटी को लेकर बाहर आ गया। फिर मैं उससे बातें करता करता जो है वो कुएं के करीब पहुंचा, और उसको नहीं पता था, उस मासूम को, कि उसका बाप उसके साथ क्या करने वाला है। तो मैंने फिर अपनी बेटी, वो बड़ी प्यारी, बड़ा खुश हो रही थी, बातें कर रही थी, तो मैंने अपनी बेटी को पकड़ा और कुएं के अंदर फेंक दिया। ये सुनना था तो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सरकार इतना रोए, आपकी चश्माने मुबारक से इतने आंसू निकले, इतना आप रोए कि आपकी जो मुबारक दाढ़ी है वो आंसुओं से तर हो गई, और आपने इतना ज़्यादा
صدمہ لیا اس بات کا، وہاں پہ بیٹھے ہوئے تمام صحابہ کرام بھی جو ہے وہ رونے لگ گئے۔ آپ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جو رحم نہیں کرتا اس پر رحم نہیں کیا جاتا، لیکن چونکہ تم ایمان لا چکے ہو، یہ تمہارے ایمان لانے کا پہلے کا واقعہ ہے، لیکن تم نے کیسے گوارا کیا کہ تم اپنے لختے جگر کو جو ہے وہ اس طرح سے کنویں میں ڈال دو۔ تو وہ صحابی جو ہیں وہ بھی پھر رونے لگ پڑے، ان کو بھی بہت محسوس ہوا کہ واقعی تو یہ ہے کہ ہمارے پیارے پاک نبی صلی اللہ علیہ وسلم نے تو بچوں کے ساتھ اس طرح کہ جو بچی وہ کنویں میں گر چکی تھی، فوت ہو چکی تھی، لیکن اس کے باوجود آپ اتنا زیادہ روئے۔ تو لیکن جو ہمارے ملک پاکستان میں جو کیا جا رہا ہے اس کے لیے ہم کیا کریں؟ جو عمار کو مار دیا گیا سسکا کر، اور جو بچے ہیں خدیجہ شاہ کے، جو بچے ہیں صنم کے، جو بچے ہیں عالیہ حمزہ کی بیٹیاں ہیں، اور جو یاسمین راشد صاحبہ کے بچے، ان کے پوتے پوتیاں ہوں گے، تو ان کو ہم کیا میسج دے رہے ہیں؟ ہم بچوں پہ اتنا کیوں ظلم کر رہے ہیں؟ بچوں کے معاملے میں تو ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم نے ہمیں اتنی نصیحتیں فرمائی ہیں۔ بچوں کو تو اس قدر آپ لاڈ فرماتے کہ آپ گزر رہے ہوتے وہاں سے بازار سے، تو جہاں جس کے بھی بچے دیکھتے آپ زمین پر بیٹھ جاتے، بچوں کو سلام کرتے اور زمین پر بیٹھ جاتے، پھر ان سے پیار کرتے، لاڈ کرتے۔ مسجد نبوی صلی اللہ علیہ وسلم میں کھانے کی کوئی چیز آتی تو سب سے پہلے اس محفل میں جو سب سے چھوٹا بچہ ہوتا آپ اسے عطا فرماتے، اسے نوازتے، اور آپ اتنا زیادہ بچوں سے پیار فرماتے ہیں۔ لیکن ہمارے ملک میں جو بچوں کی بے قدری ہو رہی ہے، جو ان کی اگر فلسطین میں نسل کشی ہو رہی ہے تو یہاں پہ بھی نسل کشی ہو رہی ہے، کیونکہ یہاں پہ بھی بہت تعداد میں بچے ذہنی مریض ہوتے جا رہے ہیں، اور جو ہیں ان کے لیے اگلی زندگی جو ہے وہ بہت مشکل ہوتی جا رہی ہے ہمارے حکمرانوں کے مظالم کو لے کر، اور پھر جو ریاست کر رہی ہے جو ہمارے ساتھ، ان سب کو لے کر جو ہے وہ بچوں کے معاملے میں میرا دل جو ہے وہ بہت دکھی ہوتا ہے، بہت کڑتا ہے۔ جیسے عمران ریاض کے بچے ہیں، جیسے مطلب سب کے جس طرح سے لگا لو جن کو پکڑا ہوا ہے یا جس طرح سے بھی، تو بس یہی کہا جا سکتا ہے کہ انا للہ و انا الیہ راجعون، ہم اللہ کے لیے ہیں اور اللہ کی طرف لوٹ کر جانے والے ہیں۔